नमस्कार दोस्तों, स्वागत बा रउरा लोग के फिर से एक नया पारिवारिक कहानी में। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से बताई कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल। आज के कहानी बा परिश्रम के फल। समोसा त चटपटा होला ही, मगर बिरजू के बनावल समोसा के बात ही कुछ खास बा। ओकर दुकान के आगे लंबा लंबा कतार लागल रहत रहे। बिरजू समोसा बनावे के काम स्वयं ही करत रहे। उ रोज निश्चित संख्या में समोसा बनावत रहे। एह कारण कई ग्राहक त खालिए लौट जात रहन। बिरजू के दुकान दोपहर से शाम 7 बजे तक खुला रहत रहे। रेलवे स्टेशन के सामने दुकान होखे से भूख प्यासल लोग अक्सर भूख मिटावे खातिर समोसा खाए आवस और स्वाद के साथ बढ़िया समोसा देख के 2-4 गो घरे खातिर भी ले जास। बिरजू के आस-पास कई दुकान खुलल और बंद हो गईल, मगर बिरजू पिछला 15 बरिस से बाजार में जमल बा। समोसा में उ आलू एक विशेष प्रकार के डालत रहे। समोसा के मसाला खुदे कूट पीस के तैयार करत रहे और शुद्ध घी में समोसा छानत रहे। अब ओकर बेटा बड़ हो गईल त उ गुलाब जामुन भी बेचे शुरू कर देलस। बिरजू के दुकान में सोहन सहायक के रूप में काम करत रहे। ओकर एक खराब आदत रहे कि उ कुछ दिन काम करत रहे और फिर कुछ दिन खातिर गायब हो जात रहे। सोहन के मेहनती होखे के कारण बिरजू ओकरा के बार बार काम पर रख लेत रहे, मगर एह बार जब उ 5वीं बार काम छोड़लस त बिरजू निश्चित कइलस कि अब की बार कुछ भी हो जाई, सोहना के काम पर ना रखब। हर बार के तरह सोहन वापस आइल तो बिरजू ओकरा के काम पर ना रखलस। ओकर बेटा ओकरा के खूब भला बुरा कहलस। दुखी होके सोहन दुकान के पास ही जमीन पर बैठ गईल। बिरजू ओकरा के बुलैलस और 500 रुपया देके कहलस कि तू हमरा बड़ा सेवा कइले बाड़, एसे ई रख ल। बिक्री कम बा और सामान के दाम में बढ़ोतरी लगातार होता, एसे अब शायद हम तहरा के दुकान पर ना रख पाई। सोहन थोड़ा देर सोच के कहलस कि काका, रउरा हमरा के पैसा के बदला समोसा दे दी। बिरजू आश्चर्यचकित होके कहलस कि जेतना मन बा ओतना तू खा ले। सोहन कहलस कि काका, हम टोकरी में समोसा ही बेचब। बिरजू एक बांस के टोकरी में समोसा भर देलस। सोहन ओकरा के कपार पर लेके बाजार में घूम घूम के बेचे लागल। अच्छा बिक्री भइल और ओकरा आज 200 रुपया के मुनाफा भी भइल। अब उ रोज टोकरी भर के समोसा बाजार और आस-पास के गांव में बेचे लागल। अब उ एक गाड़ी भी खरीद लेलस। बिरजू के दुकान पर ओकर सुमन के स्वभाव के कारण पहिले की तरह ग्राहक भी ना आवत रहे। बिरजू के दुकान के अब मूल कमाई सोहन के बेचल समोसा ही रहे। एक दिन बिरजू के तबीयत खराब हो गईल त सुमन ही समोसा बनैलस। जब सोहन ओकरा से समोसा देवे के कहलस त उ आग बबूला हो गईल और सोहन पर बेलन चला देलस। सोहन बड़ा दुखी भइल और उ अपमानित होके लौट आइल। उ स्वयं ही समोसा बनावे के निर्णय कइलस और बाजार से सारा सामान लाके समोसा बनावे लागल। उ समोसा बेचे भी जात रहे, एसे ओकर कम ही समोसा बनत रहे। समोसा लेके उ बाजार गईल त समोसा तुरंत बिक गईल। लोग बड़ा खुश रहन कि आज उनका गरमा गरम समोसा जो मिल रहे। घर पहुँच के उ हिसाब लगैलस त ओकरा आज पहिले के मुकाबला ज्यादा फायदा भइल। उ बिरजू से मिले खातिर ओकरा घरे पहुँचल त पता चलल कि आधा घंटा पहिले बिरजू मर गईल। उ दुखी मन से वापस लौट आइल। उ चटनी के अलग अलग प्रकार बनैलस जे कारण स्वाद लोगों के सर पर चढ़ के बोले लागल।
अब सोहन के एक बड़का दुकान शहर के बीचों बीच खुल गईल और समोसा के जबरदस्त बिक्री होखे लागल। कुछ ही महीना में बीजू के दुकान बंद होखे की स्थिति में आ गई। सुमन सोहन के पास आके खूब रोवे लागल त सोहन ओकरा के 20,000 रुपया देलस और कहलस कि तू कहीं आपन दुकान खोल ल, लेकिन समोसा खुदे बनइह और काका की तरह मीठ मीठ बोली बोलिह। सुमन से शहर के दूसरा कोना में दुकान शुरू कर देलस और मेहनत के कारण ओकर दुकान भी चल निकलल। अब सोहन के यहाँ से सुमन मिठाई खरीद के ले जात रहे और आपन दुकान में बेचत रहे। 1 साल बाद सुमन 25,000 रुपया वापस करे आइल और कहे लागल कि 5,000 रुपया ब्याज के ह और 20,000 रुपया मूलधन के। सोहन अपन हाथ जोड़ लेलस और कहलस कि भैया, ई रुपया से तू काका के नाम पर एक प्याऊ खुलवा द। ई सारा कमाई उनके मेहरबानी से बा। सुमन घरे लौटल त ई सोचत रहे कि दुकान में काम करे वाला इतना सोच ऊंचाई पर पहुंच गई और हम चिंदी चोरी के कारण बर्बाद हो गईनी। सुमन आपन बाबूजी के नाम पर प्याऊ खुलवैलस और ओमे सोहन के नाम भी लिखवैलस। सुमन आज दुकान जाए के तैयारी करत रहे कि सोहन आपन शादी के कार्ड लेके घरे पहुंचल। सुमन के ओकर बाबूजी के नाम के पढ़ के उछल गईल, काहे कि ओकर बाबूजी एक बड़ा कपड़ा के व्यापारी रहन जेकर कई फैक्ट्री भी रहे। सुमन के अवाक देख के सोहन कहे लागल कि हमार दीदी के तबीयत खराब रहे, ए से हम छुट्टी कइले रही। हमार बाबूजी कहत रहन कि जो भी काम करऽ ओमे बारीकी के पता करऽ, ए से हम रउरा ही काम करत रही। ओ दिन हम रउरा से बतावल चाहत ही रही कि रउरा हमरा के खरा खोटी सुना देनी। हमार धंधा के बारीकी हम त सीख लेनी, पर हम आपन बदौलत ही धंधा भी शुरू कर लेनी। ए से हम जी तोड़ मेहनत कैनी। आज हम कई शहर में मिठाई की दुकान खोल के एक सिलसिला बना लेनी। सुमन सोचत रहे कि हम केतना बड़ा मूर्ख रही। ओकरा के जिंदगी अब सीख दे देले रहे कि कभी केकरो के छोटा मत समझ और आपन मेहनत से हुनर के विकास करके ही सफलता के सोपान पर चढ़ आसमान के छुअल जा सकता। दोस्तों, ये कहानी रउरा लोग के कैसन लागल कमेंट के माध्यम से जरूर बताई और कहानी अगर अच्छा लगे तो सब्सक्राइब और लाइक करी। धन्यवाद।